माई वशेवाळा महाजगदंबा देवी, सरस्वती सती माता, सेवादास महाराज, सामत दादा, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक, पिता श्री आलासिंग, माता झापी माता, मार्गदर्शक गुरुवर्य, अखिल भारतीय बंजारा कवी, हरिभक्त परायण प्रेमदासजी बाबा आणि ओच प्रकार आपण से सामळेवाळ मार देवी देवता, भाईयो, आपणे समोर दरसाल भाग वेगळे वेगळे निकळच। आज ई चालू भाग आपणे समोर भाग नंबर 40 आपणे समोर म प्रसार कररो छू। ये भागेर माई सेवादास महाराजेरो जन्म ई आपण सामळियो, भावना घरे घरे रकाडियो भाईयो, कारण का आज दन बिकोटेर आरेच, तम खरा विचार न सामळता भगवानेर नामेर ध्यान असे तरेर म सेन नमस्कार करतो, म कार्यक्रमेन सुरुवात करू छू। पंढरीनाथ भगवान की, सती सामत की। ए लाल, लाल, लाल सेवालाल, लाल, लाल, लाल बाबा लाल। वा भाई वा, भाई वा। ए लालो लाल, लाल हीरा लाल। ए लालो लाल, लाल बाबा लाल। ए लाल सेवा लाल। लाल हीरा लाल। ए लालो लाल, लाल बाबा लाल। वा भाई वा, भाई वा। ए लालो लाल, लाल सेवा लाल। वा भाई वा, भाई वा। करताणी मेरे भाइयो, साधु संत के माई कच की करा रे बापानो साधन हरीचे। भगवानेर नामेर साधन करो मेरे भाइयो। ई तमने हमने जीवनेन तारू छ। ई तमने हमने सद्बुद्धि मळेवाळ विचार असो एक ओर उगम भगवानेरो नाम छ। अन भगवानेर नाम लेती वाया कुण गो? भाइयो, जो आपण एक एक पिसा बँके मेला छा आणि असे तरेर आपण ठेवी, ओ भगवानेर नामेर ठेवी, ओ पुण्य आपणेन कामी आवच, कामी आवच। असे तरेर ए आपणे समोर म सेवादास महाराजेर लडी सुरुवात करेवाळ छू। जना भीमा नायक धर्मणीर वाया वेताणी, 12 वर्ष वेगे वाया वेताणी, ओने पेट पुत्र फळ कोनी र। जना पछ भीमा नायक आणि धर्मणी बडे तपस्यान बेसगे, अन घोर तपस्या ध्यान लगान बेसगे, अन ओ तपेरो फळ ओर पेट सेवादास जन्मेन आयो, सेवादास। ऊ लडी म आपणे समोर सुरुवात करेवाळो छू करे। करताणी, ओरे आंग भगवानेन स्तुती करतो हो। पेलो भजू रा सेवा, दुसरो दे दादा। ए पेलो भजू रा सेवा, दुसरो दे दादा। अन सेवान सकती भारी रे हो रे। करताणी, हा, भगवानेर नामेती वाया कोण गो छ? हानू तम सामळे की हम भजन कीर्तन सामळे, सत्संग गे, तीर्थधाम गे, तो हमारो नुकसान वेगो कोनी। हानू जरूर सामळे। अरे हम जे सत्संगेम गे, जे तीर्थधाम गे, भगवानेर नाम लिदे, गोरोबा, तुकोबा, सावता, जनाबाई, मीराबाई से अमर वेगे, अमर। आणि ई संधी तमने हमने छ, तमने ना। करताणी मेरे भाई, पेलो भजू रा सेवा, दुसरो देता भा। धन्य कर पास ती देवी री। छ पुकार रे। मेरो नाम भजो मेरे। भाइयो, जना समुद्रे माई सेतु बंधन कीदे, एके भाटा पर रा, एके भाटा पर म। हानु जोड़ते बरोबर वो पाषाण भाटा पाणी माई तरगे, पाणी माई तरगे। जो तमार हमार माया संसारे माईती जर तरेन जर जायेर वे, आये देह भाटा पर भगवानेर नामेरो साधन करो। ओ मेरे भाइयो, ई तमने न हमने न कळे सारू भीमा नायकानी धर्मनी तपस्या कीदी आणि ओर पेटा एक अवतारी जन्मेन आयो, अवतारी जन्मेन आयो। धर्मनी रे तपेना देखना, देखना देवी बेटा देणार। ए वा, वा, वा। भीमा धर्मनी रे तपेना। भीमा कठोर तप मानना। अरे भाई वा। भूमंडळ लागो हालेना। देवी देवता विचार बनवला। अरे, अरे। भीमा धर्मनी रे तपेना। भीमा धर्मनीरो 12 वर्ष वेगे, वाया वेताणी पेट पुत्र छेनी। भीमा नायक घोर जंगलेम जाताणी तपस्या मांड दिनो। तपस्या मांडेर बाद में ती भूमंडळ हाले लगो। जना देवी देवतान विचार करो की काई वात छ, हूँ छ। जगदंबा केरी साती देवीना। वा, वा, वा। काई कारण भूमंडळ हालेना। ओ भाई बोल। नावा पतोरे लागो ना। भीमा धर्मनी रे तपेना। डोळे घोडे प्रसाद करना। सती देवी पतो लगाना। तन गोळा मध्ये भीमोना। अरे, अरे। भीमा धर्मनी रे साती देवी धोळो घोडो भिडताणी, उ जगदंबा देवी, ई कुण तपस्या करो छ, असो भूमंडळ हालेन काई कारण छ? जान देख खुळार माई, तो घोर तपस्या लगाताणी भीमा नायक बेटो, भीमा नायक। बेटो मेरो। अन ओ भीमा नायकेन पछ काई, जागृत भीमान करना। अरे वा वा। काई कारण तप मांडेना। बोल। घोर रे ध्यान लागो। भाई, भाई। भीमा धर्मनी रे तपेना। जाताणी भीमा नायकेन जागृत कीदे आणि जागृत करेर बाद जना देवी, ए भीमा, भीमा, काई कारण छ तोर तप मांडेर? जना भीमा नायक छ, भीमा केरो रे जगदंबान। 12 वर्ष वेगे वाया वेना। पुत्र छेनी रे संतोना। भीमा धर्मनी रे तपेना। भीमा नायक हात जोडून उभरे गो आणि ओन कच क माता, ए माता, 12 वर्ष वेगे, पेट पुत्र फळ छेनी, संतान छेनी, ओरे सारू म ई तप मांडो छु। जना ओ देवी कच ओन, सण भीमा म तोन प्रसन्न। तारी इच्छा पूरी रवेन। राम जना भीमा नायकेन देवी रेन केला, भीमा, ए भीमा, म तोन प्रश्न छू, पण तू थोडसे वेळा थांब, म तू आता थांब। पछ असे तरेती जगदंबा देवी भीमा नायकेन बोलच, भीमा नायकेन। बोल जय। जगदंबा देवी केरी भीमा नायकेन। धन्य धन्य तप तारो रवेना रे प्रसन्न। हा भाई वा। प्रसन्न रे वरदान। हा, हा, हा। वरदान। दर्शन रे वरदान, वरदान रे मारो बळद नाम लेना रे। ए, साळा भीमा तू सोडावे थांबन। अरे वा, वा। तारो तप ज्ञान रे वरदान, वरदान। अरे, अरे। कालिया डावे देवी आंघोळी करन। अरे भाई वा। गाई अमृत गुटी बांधन। अरे, अरे। हा भाई बाबा। ए भीमा, तू थांब। हम थोडी वेळामा आवछा। असे तऱ्हेती भीमा नायकेन केताणी काल्या आडे जाताणी आंघोळी किदी, आंघोळी करताणी, अन आंघोळी करताणी, अन वोती अमृत गुटी बांधताणी लाई, अमृत गुटी बांधताणी लाई। अन वो अमृत गुटी, अमृत गुटी भीमा नायकेन देना। वा, वा, वा। तारे बदनेन रे। वा भाई, वा भाई। ए भीमा, ई जो तो अमृत गुटी छ, घर लेजो आणि तार पत्नीन दे दे। पछ काई? चार छोरा विये भीमा जगे माई नाम। अरे वा, वा। तारो अवतार श्याम रे। वा भाई, वा भाई। अरे, अरे। ए भीमा, तू मार आशीर्वाद जो, या अमृत गुटी देना, तार पेट चार पुत्र आयेवाळ छ, पण तारो तो मोटो बेटा छ, तू तार पेट अवतारी आयेवाळो छ, अवतारी। असे तऱ्हेती बंजारा कुळेरे माई टोल मार देना। अरे भाई वा। ज्योती धाम गायो भजन रे भजन, वरदान रे वरदान। वा भाई, वा भाई। वरदान मारो बाळा देना रे। असे तऱ्हेती भीमा नायकेन वरदान देर बाद में भीमा नायक हाते माई डोळी लेलदो, अमृत गुटी लेलदो आणि हात जोडताणी उभरे गो, हात जोडताणी उभरे गो। हात जोड पगु पड भीमा देवीन, तार कृपा तारो रे ध्यान। वा, वा, वा। लेन गुटी आयो रे घरे रे। लेन गुटी आयो रे घरे रे। हात जोड पगु पड भीमा देवीन, तार कृपा तार रे ध्यान। वा भाई वा। आयो रे घरे रे। आयो रे घरे रे। घाई घाईती भीमा घरे नयान, जान अमृत गुटी दिनो धर्मणीन। अरे भाई वा। जगदंबा तो जगदंबा तो लागले। बड़े खुशीती, बड़े प्रेमेती, गोडी लेताणी अमृतेर गुटी, धाटो आयो आणि भीमा धर्मणीन कच, धर्मणी, या जगदंबा तोन एक अमृत प्याला दिनी छ आणि येन तू घाल। असे तऱ्हेती धर्मणी जगदंबा देवीरो नाम लेन अमृत गुटी लीधी उपीन। अरे भाई वा। जय जय देवी रा करन। जय जय देवी रो करन। अमृतेर गुटी लेली, देवीरो रूप डोळा माई वसाताणी, जय जय देवी करताणी, अमृत गुटी प्राशन कर लीधी। पछ काई? भीमा धर्मणीन आनंद वेन, जगदंबा देवीर उदेण। वा भाई वा। ओ आनंद लागे उदेण। आनंद लागे उदेण। रामजी नायक, भीमा नायकेरो नायकेरो बाप रामजी नायक म्हणून बडो आनंद वेगो। मोठे बेटा भीमा नायकेन आज अमृत घुटी मळगी, आज भगवान पावगो। असे तरेती दने दनेती जारे बितन, 9 महिना 9 दन पुरे भरान। अरे भाई वाह। बाळ रे जरा। ओ मा जगदंबा देवीरो प्रसाद भीमा नायक धर्मणीन पावगो। पाय जार बाद में, 9 महिना 9 दन भरायर बाद में सेवादास महाराजेरो जन्म वेगो, जन्म। वेगो। सुकी गंगान धार चालन, आंधळेन आंकी, सर्गेम घंटा वाजन। अरे भाई वाह। राम कीधो रे भजन। राम कीधो रे भजन। जना भीमा नायके घर सेवादास महाराजेरो जन्म वेते बरोबर से आनंदी आनंद सुकी गंगान धार चालगी, सर्गे माई घंटा वाजगो, घंटा। वाजगो। सेवादास महाराजेरो जन्म, सेवादास महाराजेरो जन्म। बोलो सेवादास महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। भीमा धर्मणीन बाळ गोविंद रे, आनंद, आनंद, आनंद। ए वाह, वाह, वाह। धर्मणीरो बाळ गोविंद। आनंद, आनंद, आनंद रे। ओ हो हो, भीमा धर्मणीरो बाळ गोविंद। आनंद, आनंद, आनंद रे। धर्मणीरो बाळ गोविंद। आनंद, आनंद, आनंद रे। आहो, मेलो री मासुर कुपामा। अरे भाई वाह। बाळारो होत जन्म। बोल, बोल, बोल। धर्म, आनंद, आनंद, आनंद रे। आनंद, आनंद, आनंद रे। बाळ जलमगो, बडो आनंद वेगो। भीमा नायक दान धर्म चार एवढी आनंदी आनंद करनाको। गोदराज कोनी, पण दुसरे तारीखेन, तारीख 15 महिना, तारीख 15 महिना दुसरो रेन। वाह, वाह, वाह। सन 1739 न। बोल भाई, बोल। केवाळ टूटो बाबा। आनंद, आनंद, आनंद रे। आनंद, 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 आनंद रे। भीमा धर्मणीरो बाळ आनंद। आनंद, आनंद, आनंद रे। भीमा धर्मणीरो बाळ आनंद। आनंद, आनंद, आनंद रे। सेवादास महाराजेरो जन्म गुत्ती बेलोरी सुवर्ण कुपार माई, ओ गामेर माई। आओ मेरे भाई, तारीख 15 महिना दुसरो, साल 1739 न बापू सेवारो जन्म वेगो, दुखेवाळो दुख वेगो, गोदराज कोनी। साती देवीन आयो कळन। वाह, वाह, वाह। भीमा घर बाळ जलमन। बोल भाई, बोल। देव घंटा। आनंद, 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 आनंद रे। भीमा धर्मणीरो बाळ गोविंद। आनंद, आनंद, आनंद रे। भीमा नायके घर बाळ जन्मते बरोबर सर्व घंटा वाजेल नको। साती देवीन कळगो, साती देवीन कळगो। काई? साती देवी शेर भेळा। अरे भाई वाह। भावा कोनी करावेळा। वाह, वाह, वाह। रामेन लागो रचन। भीमा धर्मणीरो बाळ आनंद। आनंद, आनंद, आनंद रे। साती देवीन बला लिदी। देवी, जगदंबा देवी, आणि रेन केला की चालो, सोबत सेवादास महाराजेरो भीमा नायके घर जन्म वेगो, पछ आपण बाळान देखेन जावा, बाळान देखेन जावा। साती भेळी जमा वेगी, साती भेन जमा वेगी। चालो साथियो बेना भीमा घर जावा, चालो साथियो बेना भीमा घर जावा। चालो साथियो बेना भीमा घर जावा, चालो साथियो बेना भीमा घर जावा। गोळा टोपरो कर गलेला, भीमारो नंद गोविंद, गोळा टोपरो कर गलेला, भीमारो नंद गोविंद। गोळा। आनंद गोविंदा। अरे चालो साथियो भेना भीमा घर जावा, चालो साथियो भेना भीमा घर जावा। वाह भाई वाह, भाई वाह। वाह भाई वाह, भाई वाह। भाईयो, चालो, ओ भीमा धर्मणीर घर जावा आणि आपणे बाळारो नाम पाडताणी आवा। साती देवी वेगी भेळा, साती देवी वेगी भेळा। साती देवी वेगी भेळा, साती देवी वेगी भेळा। चाली भीमा घर देखेन बाळा, भीमारो नंद गोविंदा। चाली भीमा घर देखेन बाळा, भीमारो नंद गोविंदा। वाह भाई, वाह भाई। वाह भाई, वाह भाई, वाह। असे तरेती साती देवी पछ काई कीदी? भीमा नायके घर जारी, जार बाद में साती देवी से रूप बदला लीदी, रूप बदला लीदी। अन रूप कशेरो लीदी? डोकरीरो रूप धरन, डोकरीरो रूप धरन। डोकरीरो रूप धरन, डोकरीरो रूप धरन। गोपापुरी बेलोरी म्याला, भीमारो नंद गोविंदा। गोपापुरी बेलोरी म्याला, भीमारो नंद गोविंदा। चालो साथियो भेना भीमा घर जावा, चालो साथियो भेना भीमा घर जावा। वाह भाई, वाह भाई। तो बारो सार घाले, भीमारो नंद गोविंदा। वाह भाई, वाह भाई, वाह। बारो सार घाले, भीमारो नंद गोविंदा। से डोकरी रूप लेलदी, हाते माई लकड़ी, माते पर कोथळी, असे तरेरो भीमा नायकेरो घर पुसती, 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 भीमा नायकेर पाल पसेरा पुसती, पुसती, वो भीमा नायके सामु आई। पछ काई? भीमा नायकेरो नाम पुछन, भीमा नायकेरो नाम पुछन। भीमा नायकेरो नाम पुछन, भीमा नायकेरो नाम पुछन। आई बाळान देखेन, भीमारो नंद गोविंद। आई बाळान देखेन, भीमारो नंद गोविंद। चालो साथियो भेना भीमा घर जावा, चालो साथियो भेना भीमा घर जावा। तो बारो घर घाले, भीमारो नंद गोविंद। वाह भाई, वाह भाई, वाह। बारो घर घाले, भीमारो नंद गोविंद। जाताणी भीमा नायकेर घरे मना हुबरेगी, अन हुबरेर बाद में पछ काई कच, ओन पूछे लाग, बापू, हमनेन भीमा नायकेर घर कुणसो छ, भीमा नायकेर पाल पछेड़ा कुणसो छ, हमनेन बता द। जाताणी भीमा नायकेन पूछेर बाद में भीमा नायकेन थोड़सेक आनंद वाटगो, आनंद वाटगो। वो केला, तम कुण छो? हा, ओरेन केला, हमनेन आनंद हो कि भीमा धर्मणीर घर बाळ जन्मेन आय छ, वो बाळ हम देखेन आई छा, देखेन आई छा। हनु केते बरोबर, भीमा धर्मणीन आनंद वेगो, भीमा धर्मणीन आनंद वेगो। भीमा धर्मणीन आनंद वेगो, भीमा धर्मणीन आनंद वेगो। आओ बेसो बाई देवा पावगो, भीमारो नंद गोविंदा। आओ बेसो बाई देवा पावगो, भीमारो नंद गोविंदा। चालो साथियो भेना भीमा घर जावा, चालो साथियो भेना भीमा घर जावा। वाह भाई, वाह भाई। बारो घर घाले, भीमारो नंद गोविंदा। वाह भाई, वाह भाई, वाह। तो बारो घर घाले, भीमारो नंद गोविंदा। भीमा नायक धर्मणी हनु केते बरोबर, आओ भाइयो, आओ, बेसो, बेसो, बाळान देखो, बड़े हमनेन आनंद वेगो, तम हमार घर आई, बड़ो आनंद वेगो। देख बाळान देवी आनंद, आनंद, देख बाळान देवी आनंद, आनंद। देख बाळान देवी आनंद, आनंद, देख बाळान साथियो भेना भीमा घर जावा, चालो साथियो भेना भीमा घर जावा। वाह भाई वाह, भाई वाह। पाछ काई, वो बाळान हाते माई लेदी, लेताणी जकोण वो पाणे माई नाक दिनी, पाणेर माई नाक दिनी। गो टोपरो नाकी, गो टोपरो। नाक दिनी। भीमा नायकेर बाळेन वो पाळणाम नाक दिनी, पाळणाम। नाक दिनी। अन पाळणा नाकेर बाद में काई, ओर नाम पाडे सारू हाते माई दोरी लेलदी, हाते माई। दोरी लेलदी। लीधी हाते माई बाळनेरी दोर, सिरियारी गुण गावाच। वाह, वाह, वाह। लीधी हाते माई बाळनेरी दोर, सिरियारी गुण गावाच। ए हे हे, लीधी हाते माई बाळनेरी दोर, सिरियारी गुण गावाच। लीधी हाते माई बाळनेरी दोर, सिरियारी गुण गावाच। ए, पूछी केशव यानी पूछी माधव। वाह, वाह, वाह। राम कृष्ण गोविंद न तू सेरो भाव। बोल भाई बोल। देवी कर जय जयकार। श्री हरी गुण गावत। माई बाळनेरी दोर, श्री हरी गुण गावत। लीधी हाते माई बाळनेरी दोर, श्री हरी गुण गावत। लीधी हाते माई बाळनेरी दोर, श्री हरी गुण गावत। हाते माई दोर लेताणी अन झोका दच, अन ओन कच की, ए कृष्णा, कृष्णा तू छी, गोविंदा तू छी, रामा तू छी। असे तरेती गोळ टोपरो खारंग पाणी मना कन। अरे वाह, वाह। श्री सेवादास रे नाम पाडन। वाह भाई वाह। भीमा धर्मी रे घर अवतार। श्री हरी गुण गावत, लीधी हाते माई बाळनेरी दोर, श्री हरी गुण गावत। ए हे हे, लीधी हाते माई बाळनेरी दोर, श्री हरी गुण गावत, लीधी हाते माई बाळनेरी दोर, श्री हरी गुण गावत। पाळणार माई गोळ, टोपरो, खारक, बदाम, से नाकेताणी, बाळन सवारताणी, ओरो नाम पाळणा की श्री सेवालाल, श्री सेवादास। असे तरे जो जो बाळा श्री सेवा नाम तारो प्यारो। वाह, वाह, वाह। बाबा बंधु भाणा भाई जलम वंदुरो। बोल भाई बोल। जगो जगी गिरणी अपार। श्री हरी गुण गावत, लीधी हाते माई बाळनेरी दोर, श्री हरी गुण गावत। ए हे हे, लीधी हाते माई बाळनेरी दोर, श्री हरी गुण गावत, लीधी हाते माई बाळनेरी दोर, श्री हरी गुण गावत। जो जो बाळा श्री सेवा नाम तारो प्यारो, हपा बधु भाणा भाई जन्म वंदुरो, जगो जगी कीर्ती अपार। असे तरेती झोका देताणी, आशीर्वाद देताणी, नाम पाडताणी वो चली गी घरेन। वाह भाई वाह। चार बाळा देखन आनंद रे भीमान। बोल, बोल, बोल। रामानी बात। श्री हरी गुण गावत, लीधी हाते माई बाळनेरी दोर, श्री हरी गुण गावत। बडो भीमा नायकेन आनंद वेगो। चार बाळा आंगणे मुणांग रमरे, नानक्याती मोठे वेगे, असो भीमा आणि धर्मीना आनंद वेगो, आनंद वेगो। सेवादास महाराज चालेन लगो, धीरे धीरे जंगलेम जायन लगो, ढोर बछड़ा चरायन लगो, ढोर बछड़ा चरायन लगो। भीमा नायक धर्मीना आनंद वेगो, आनंद वेगो। हपा बधु भाणा आणि सखा भिका भिला, ये से सोबतेर माई मंडळी सेवादास लीधो, सेवादास लीधो। गावडी चरायन निकळो, गावडी चरायन निकळो। हाते माई लकडी जळन, कांदे प घुंगडी नाकन। वाह, वाह, वाह। गाडी बासरिया ते मजारो जंगले मार। वाह भाई वाह। हपा बधु भाणा सोबते माई, सेवालाल जारो गावडी मार। हपा बधु भाई सोबते माई, सेवालाल जारो गावडी मार। हाते माई लकडी जळन। अरे। लकडी जळन। गाडी बासरिया ते मजारो जंगले मार। सोबते माई, गावडी मार। कांदे घुंगडी लाकली तो घुंगराळी बासरी हातेर माई, हापा बदू भाणा भिला कारभारी आणि ये से लोक और जो सोंगडी से लेताणी लार लार गवाडीरो खांड। गोवाळ पकलाळारो सांड। बासरी वाट आनंद। अरे, अरे। आहा। वा भाई वा, भाई वा। असे तऱ्हेती सेवादास महाराज बासरी लेताणी आंगांग लार लार गावडीरो खांड, मोळे प कठाळ्या, असे तऱ्हेती सका भिका भिला सोबते मा। ए वा भाई वा। आचररी कोळा कोळा मा। ए बोल, बोल, बोल। पशुपक्षी नाच आनंदे मा। अरे भाई हो। आहा। असे तऱ्हेती से सोबती लेताणी सेवादास महाराज बडे खोळार माई ले जाताणी गावडी छोड दिनो। पछ काई? सोबतीन केरो सेवा कराना। आवो बेसार करा भजन। जगत मारो दया करना। भाई वा, भाई वा। वा भाई वा, भाई वा। से सोंगडीन बला लिदो, खोळा खोळा माई गावडी चरी आणि उदर सेन के लागो, अरे बेसो, अरे आपण भगवानेर भजन करा, जगदंबा देवीरो भजन करा। पछ काई, पछ करिया आपण, केती उठे। सेन बला लिदो, आटारो नगारा गोरा नर। नागरी रे दान करन। ताळी बजान। भजन कु करे रो। भाटा मंगा लिदो। भाटा नगारा बणा नाको। काकरीर झांझ बणा नाको। ढाकणार पाण्यार जोको थाळी बणा नाको। बणाताणी पछ भजन सुरुवात कीदो, भजन सुरुवात। दोन हाक मारू सगुणा मावे। दोन हाक मारू विराट मावे। हात जोडू तुला ज्ञान देना। ए भरोसा पावे आले असे तऱ्हेती जना भगवान जगदंबा देवीरो भजन सुरुवात कर दिनो। ऑटोमॅटिक नंगारा वाजेन लगे, काकरी झांझ जको झांझ वेगी वाजेन लगी, थाळी झाकणार पाणे झांझ वाजेन लगी। आवडी मोठ शक्ती, आवडी मोठ ताकद, असे तऱ्हे अते माई लोक घडी। वा भाई, वा भाई। आप जगदंबा देवी प्रसाद करेर छ। पछ कसेरो? धूड़ मंगायो, अन वो धूड़ेर जको शिरा बणा नाको, शिरा। बणा नाको। जगदंबा देवी भोग दिने, जगदंबा देवी भोग। दिने। अन जगदंबा देवीरो जय करताणी से प्रसाद खादे, से प्रसाद। खादे। अन प्रसाद खायेर बाद में काई? धन डूबगो आये घरेन। वाह भाई वाह। केरे घर अन धन्य सेवान। खरोखर अवतार रे आन। वाह भाई, वाह भाई। हा, हा। असे तरेती धन डूबगो, घर आवगे, जे सोबते लोक र, घर आयेर बाद में रेन केला, सेवादास महाराज सादा हस्ती छेनी, सेवादास महाराज अवतार छ, हम खामो खाम दिटे, भाटारो नगारा बणा नाको, काकरीर झांज बणा नाको, लाकडार पानेर झांज कर नाको, आणि धुड़ेरो प्रसाद हम सेवेताणी खान आयेचा, खान। आयेचा। धन्य शक्ती ओर धन्य लीला। वाह भाई वाह। सेवालालेरो रे बोलबाला। बोल, बोल, बोल। ज्योतिराम केरो धन्य उकाला। आहो। असे तरेती सारी चमत्कार से लोकुन मालम वेगो। सेवादास महाराज अवतारी छ। जना ई नानक्याती मोटो वेतो वेतो 11 वर्षेरो वेगो, 11 वर्षेरो। 11 वर्षेर वेर बाद में साती देवी जे रेन केला सेन, वो से देवीन की कि आपण सेवकेर नाम पाडन आईचा, ओर भकमदन वेगे, भकमदन। ओर पतो लगावा, ओर पतो। लगावा। अब वेगे देख दना, सेवकेरो पतो लगाना। सणा भेरू आतेना, बाला साती भेनेना। वाह भाई, वाह भाई, वाह। घोड़े घोड़े पर साज करना, जावा धुनेना, जगत गमाया। हाँ, हाँ, हाँ। चालो भाई, वेगे वरस 11 सेवा केना। चालो भाई, वेगे वरस 11 सेवा केना। ओ, चालो भाई। चालो भाई। भेरून हाकारी जगदंबा देवी आणि ओ भेरू कच, ए भेरू, ओ साती भेनेन जमा कर, ढोळे घोडेरो साज कर, आणि ओ आपण ओ सेवकेरो पतो लगावा। कुबा वेगे देखताना सेवकेरो पतो लगाना। वाह भाई, वाह भाई, वाह। सणा भेरू वातेना, बाला साती भेनेना। हाँ, हाँ, हाँ। ढोळे घोडे पर साज करना, जावा धुंडेना, जगत मामा। चालो भाई, हाँ। निकळी पतो काढेना, साती देवी साथ लेना। वाह भाई, वाह भाई, वाह। खोळा खोळा हिंडना, सेवकेरो पतो लगाना। बोल भाई, बोल भाई, बोल। काळी पिळी छावणी मांजरारी नंदी काटे कना, जगालो। चालो भाई। चालो भाई। भीमा नायकेर पाल पछेडा काळी पिळी ये देखती देखती ओ साती देवी खोळा खोळा हिंडताणी ओ मांजरा नदीरे काठे प आवगी, मांजरा नदीरे काठे प। आवगी। अन ओ मांजरा नदीरे काठे प भीमा नायकेर काळी पिळी पाल दिसागी, काळी पिळी पाल। दिसागे। अन पाल दिसार बाद में पछ काई, ये जगदंबा देवी, साती देवी काई कीदी? डोकरीरो रूप लेना, दारी छावणी देखना। वाह भाई, वाह भाई, वाह। भीमार छावणी पूछना, दाहू भी आंगणा। हाँ, हाँ, हाँ। घणे दुरेती फरती आना, सळवा देला, जगत मामाया। चालो भाई, हाँ। भीमा नायकेर पाल पछेडा। हानू केते बरोबर, भीमा केरो बाई ना, भीमा केरो बाई ना, काई आयेर कारण। वाह भाई वाह, भाई वाह। पूछू कारण पण तोना, तारो नाम केदा मना। हा, हा, हा। नाम सांभळन धुमती यारी खरोखर केलर जगदो माया। चालो बाई। भीमारेन के लागो, ए याडियो, ए बाईयो, तम नाम पूछेर काई कारण छ? जना वो कच, कोनी बेटा, बापू, तू नाम क, हमार थोडा दिलेन शांती मळ जाय, मनेन आराम मळ जाय। हम घणे दुरेती आई छा, पत्तो काढे सारू। काई संतती तोना, कुणसो काम तारो वेना। वाह भाई वाह। समाधान मारे जीवेना, वाडिये मारे जीवेना। हा, हा, हा। चार छोरा छ माता संतान मळे जग। चालो बाई। पुरेन केला बाईयो, ए डोकरी याडियो, मन जो कोण, चार छोरा छ, चार छोरा छ, असे तरेती मारो संतान परिवार छ। हानू केर बाद जना ऊ कच, ओ कुण कच, डोकरी कच सेवान, सेवा हपा बदु बणा बेटा, रेणो शिर सिंगोटा। वाह भाई वाह, भाई वाह। भीमा रामजी रो बेटा, देते अरे छाणी गोटा। बोल भाई बोल, भाई बोल। काळी पीळी छावणी हमारी, जा मारो बेटा, जगदो माया। चालो बाई। हे याडी, हे डोकरी याडी, मन चार छोरा छ, मोटो सेवा, बदु, हपा, भाडा, असे हमार रेणो शिर सिंगोटा छ, म रामजी नायकेरो बेटा छ, हा, असे तरे हम छावणी गोटा देते आरे छा, हानू केते बरोबर, आणि ईद हमारो पटा छ, हानू केते बरोबर। जना ऊ देवी कच देवी। मोटो सेवा छोरा की मा काई करऊ कामा। वाह भाई वाह। माता गोगावडी मा चराव जंगले मा। हा, हा, हा। हाऊ बोले ना सामळ भीमा मळिये यारा बर जगदो। चालो बाई। ए बापू, तार मोटो जो छोरा छ नी सेवा, तू कत गो छ, किम गो छ? माता, ए माता, मार मोटो छोरा गावडी चरायन गो छ, जंगले माई गो छ। पछ ठीक छ, कोण बोलन आऊ छु, ओर पतो काढन आऊ छु। मोटो सेवा छोरा की मा काई करऊ काम। वाह भाई वाह। माता गोगावडी मा चराव जंगले मा। हा, हा, हा। हाऊ बोले ना सामळ भीमा मळिये यारा बर जगदो। चालो बाई। निकळी पतो लगाना, जंगलेर वाट धरना। सेवा कत मळना, खोळा खोळा हिंडना। बोल भाई बोल, भाई बोल। केरो ज्योतिराम बासरी रो आवाज सामळना। जगदो माया। चालो बाई। असे तरेती सेवारो पतो लगाय सारू ऊ डोकरी जंगल जंगल फरेन लगी। ओ सेवा कत लाभी है, कत कत मन मळिये, असे तरेती निकळी पतो लगाना, जंगलेर वाट धरना। वाह, वाह, वाह। सेवा कत मळना, खोळा खोळा हिंडना। ए वाह भाई वाह, भाई वाह। केरो ज्योतिराम बासरी रो आवाज सामळना। जगदो माया। चालो बाई। सेवकेर पतो कत लाविये। जना ओर बासरीरो आवाज ओर काने प आवगो, काने प आवगो। आज काई? कोळा कोळा देख सेवकेन रे। ए वा, वा, वा। कोळा कोळा देख सेवकेन रे। ए कोळा कोळा सेवकेन रे। कोळा कोळा देख सेवकेन रे। सेवा आत लाविये काई, सेवा वत लाविये काई, असे तरेती ऊ डोकरी। कोळा कोळा देख सेवकेन रे। कोळा कोळा देख सेवकेन रे। ए रांडो माळा देवी धाटी। वा, वा, वा। कोळा कोळा मजान दिटी रा। कोळा कोळा कोण काई पतो लाभेल छेनी। सेवादास कत लाभिये, सेवादास कत लाभिये। असे तरेती ऊ जगदंबा देवी साती देवीन सोबत लेतानी सेवादास महाराजेरो पतो काढती हिंडे, पतो काढती। हिंडे। कोळा कोळा गुंडरा सेवकेरो दूध पावा लाला बोला। कोळा कोळा देखर सेवकेन। पावा लाला बोला। धन्य देवी, धन्य देवी, ओर भक्ते सारू, ओर सेवके सारू, कोळा कोळा देखर सेवकेन। पावा लाला बोला। पावा लाला बोला। बडे मोठे कुळार माई गावडी सेवादासे चर्री, बडे एक भाटा प बेसतानी सेवादास महाराज बंसी बजारो। वो आवाज वो डोकरी काने पडो, डोकरी काने पडो। चलो। कोळा कोळा रे देखर सेवकेन। पावा लाला बोला। सेवादास महाराज बेटेरो, ई डोकरी रूप लेलदी आणि डोकरी रूप लेतानी पच काई? जान पूछरा सेवालालेन। जान पूछरा सेवालालेन। जातानी डोकरी रूप लेतानी हाते माई लकडी टेकती, टेकती, टेकती। आणि वो सेवादास महाराज, बेटा, ए बेटा, तारो नाम काई छ? तू केरो छोरा छी? अनु, कोण कच? रूप कशेरो? डोकरीरो रे रूप लेन, लेन, बाबा लाला बोला। गावडी छ। मन क, जना ऊ कच, ए डोकरी, तू काई केरी छी? नाम पूछेर काई कारण छ? कोनी बेटा, मारे जीवेन एक आराम मळीये, मारे जीवेन एक शांती मळीये। कारण केरी गावडी काई रे तारो नाम ना। बाबालाल बोल। ए बेटा, तारो नाम केद? म तोन अतरी जो तक्रारन पूछरी छू, तू काई वात छ? जना म तारे सारू राणो माळा भरती माया रे, बाबालाल बोल। बाबालाल बोल। बाबालाल बोल। असे तऱ्हेती तक्रार तक्रार, तक्रार तक्रार, जना देवी ओन कच, जना ऊ कच, याडी, ए डोकरी याडी, मारो नाम तो कोनो सेवा छ, सेवा। म भीमा नायकेरो छोरा छू, हनु केते बरोबर ऊ देवी ओर गळे में मिठी मारी, मिठी। मारे। असे तऱ्हेती सेवादास महाराजेरो, जगदंबा देवी ओन, भीमा नायकेन अमृत घुटू देताणी, जन्म अवतारी एक पेट जन्म आताणी, ओन आशीर्वाद देताणी, भक्ती सारू ओर लार लागी, ओर सारू। लागे। सेवार नामेम गोडी, सेवार नामेम। गोडी। करता मेरे भाइयो, सेवादास महाराजेर लडी म अबे आती ताणी लायो। एरे आंग म, ओरे आंग मन जे सुचाय, म आपणे सुरुवात करे, ओरे आंग म बोलेवाळो छू। तो मेरे भाइयो, आपणे समोर म मार लार जे सहकार्य मंडळ छ, ये जे बोलेवाळ छ, हमारे अशोकराव यादव आणि जिलकरी जे छ, मार बेटा तिसरे नंबरेरो संतोष, आणि हमारो ढोलकी वादक परसरामजी राठोड, हमारे सोबत आए हुए सीतारामजी राठोड, वसरामजी राठोड, आणि हमारे ढोलकी वादक परसराम राठोड, मोटो बेटा मनोहर, मुरली, संतोष, नंदकिशोर, कार्तिक, आणि जना एके ठिकाणी कच की नाही एकल्याचा खेळ म्हणून जमविला मेळ। सेवा नामेर बापू लगाओ रे गोडी। ओ संकटे बयाओ प्रभु रूडी रे सेवालाल। सेवालाल रे बाबालाल। बाबालाल रे दूरी रोवे गो प्रतिपाल। सेवा नामेर बापू लगाओ रे गोडी। अरे भाई रे। संकटे बयाओ प्रभु रूडी। वाह भाई, वाह भाई। अरे, अरे। सेवा नामेर बापू लगाओ रे गोडी। अरे भाई वाह। संकटे बयावा प्रभु गोडी। अरे, अरे। ये कार्यक्रम सुद्धा जेरो वाटा छ, हमने पीछे घडाल लायो, हमार रवि खिलारे आणि हमारे टारपे काळी, एने दोई सहकार्येती आपणे सेवार माई। आओ मेरे भाइयो, सेवा नामेर बापू लगाओ रे गोडी। अरे भाई वाह। अरे भाई आयो प्रभु गोडी। अरे, अरे। प्रतिपाल रे। आयो, काळ संकटे प निवारेवाळो असो परमात्मा। कोई देवेन हाक मारो, पानी तेरा रंग ऐसा, जिसमें मिलाया वैसा। भगवान एक छ, नाम अनेक छ, पाणी एक छ, ओ पाणी माई रंग नाको, अलग अलग रंग नाको, अलग अलग रंग बताद छ। असे तरेरो जस जस तमार भावना छ, जसे जसे भावनाती आपण हाक मार्या, ओसो ओसो प्रगट वेन आव छ। आओ मेरे भाइयो, जना वो जुरी समुद्रेर माई जायेर बाद में, आओ मेरे भाइयो, जना वोरो दात जूर मोतीती भरी हुई ती, समुद्रेम झोका खाय लगी, डुबेला, जना हाक मारो, ए बंजारारा सेवादास महाराज, बंजारारोच कोनी, सर्व धर्मीय सेवादास महाराज, आजो ये मार नावेन परली काटेन लेजो, परली काटेन। लेजो। आओ मेरे भाइयो, आबे ताणी जो मारे सामती भाग आपणे सेवाम सादर कीधो, एर माई काई भूली चुकी वेगी है, तम माफ करियो, मन तम पदरेम लियो, नेहमी सेवा संधी देते रियो, आज म सेरे चरणी प्रार्थना करतो हो, आजेरो कार्यक्रम समाप्त वेगो, असो म जाहीर करू छू। सेवालाल महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, सती सामत की जय, सेवालाल महाराज की, सामकी माता की जय, दत्तात्रेय महाराज की, बोलो रे भाई सब संतन की जय। भाई, वशेवाळा महाजगदंबा देवी सरस्वती।